घटे ना महामारी, घटे ना महामारी, घटे ना महामारी। कैसन बाई बीमारी घटे ना महामारी। आइल बा कोरोना चारू ओर भइल हलावा, आइल बा कोरोना चारू ओर भइल हलावा। लागल लॉकडाउन, लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा। लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा, कैसे ढारी जलावा। बोला बोला शिव शंकर भगवान की। कैसे बताई हवे बड़ी परेशानी। कौन उपाया रउआ करी भोले दानी, कौन उपाया रउआ करी भोले दानी। कैसे बताई हवे बड़ी परेशानी। कौन उपाया रउआ करी भोले दानी। कैसो के टार देता बाबा ई बवलवा, कैसो के टार देता बाबा ई बवलवा। लागल लॉकडाउन, लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा। लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा, कैसे ढारी जलावा। बोला बोला शिव शंकर भगवान की। विवेक धुरान औरी भैया ऋषिकेश हो। माफ कर बाबा आवे पाइना जितेश हो, माफ कर बाबा आवे पाइना जितेश हो। विवेक धुरान औरी भैया ऋषिकेश हो। माफ कर बाबा आवे पाइना जितेश हो। लागता कि जानली कोरोना बनल कलावा, लागता कि जानली कोरोना बनल कलावा। लागल लॉकडाउन, लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा। लागल लॉकडाउन बाबा कैसे ढारी जलावा।